मदरसी यो निर्मोहिया ये चालिए यो बेलियै। यो जाइ छियै यो सुरजा गाना ये ए बजा। बाबा के हवालिया। हाँ यो। हमर माय के कान में जा जल्दी आवाज चल जते ए हो जा ले हो जा ले। आए। आए। ए सामी, हाँ सामी बड़ा यजगुत के बात लागइए। की भेलै? सामी, हाँ लागइए बसिया बजेने बेटा दरबर मारने आबि रहलइए। की कहला? सामी, लागै छै बेटा आबैए। ए, जे काम करै छै से काम करब। नहीं ते ध्यान से सुनो सामी। हे हे हरिणिया, हे हे, अपना सन बेटा संसार में बहुत के छै भगवान देने। सामी हे, हाँ अब सामी धैर्य नहीं रहल तो सामी। ए, तोरा कहै छै तू बात के केने बुझै छौ? सामी, लागइए बेटा दरबर मारने आबि रहलइए। तोरा कहै छै तू बात के मान जा। सामी। हे, तू कहै छै बात के केने बुझै छौ? एहे दोसर के बेटा रहती स्वामी उधार बिहार के गीत गतियै। तोरा कहै छै तू बात के मान जा हरिणिया। संसार में बहुत गोरख के बेटा भगवान देले है स्वामी। हाँ। लागैयो बेटा आबि गेलैये स्वामी। तोरा कहै छै तू बात नहीं मानै छहो। अहे स्वामी जी आहे यागिया हे लारिया यै। आहे पानी से होई बुझा आबैये। आहे कोकी या लहरिया रे स्वामी। ये स्वामी जी आए आगे या यहाँ या ये जी हाँ दोस्तों आहो साला हो जा जाई छै आत कोखी या लारिया सहर लोक। ए बिल्लू। ए कतऽ लिए? अरे एको गो डगरा डोरा निकले नहि गेलै आ चलि कतऽ गेलै। लिए? हेरे हेरे तुम्हारा आखिरी हेरे। ए, ए कतऽ लिए रे? अरे क्या लिए? अरे कतऽ लिए? तारी पिए ले तारी। अरे बोलै छी केन रे? बोलै छी केन? कते ले तू मारैये लागल पहिने। हमे जाने रहिए जब तू मिर्गिया के बच्चा के उठबे करते। अरे अरे हट सारा खनिया। अरे मिर्गिया के बच्चा बाप रे। नहीं नहीं सुन लो गप। सुनहन कहै छियै एकरा कोन स्कूल में पढ़बै छौ? आ तखन की कहै छै सर हम इंग्लिश जानै छियै। की कहली रे? इंग्लिश में कत बोलै ले? केना बोलै छै इंग्लिश में रे? हिलिन टुकली ही। हे ई तऽ लागै छौ चाइनीज से अयलै हँ। बच्चा आको हम इंग्लिश जानै कहै टीवी पे रे। रे रे कतऽ लिए रे? रे कतऽ लिए? अलिए जे घुमै ले। घुमै ले हे रे? तोरा कहे हट हट हट। ए! हे रे हे उठ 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 जल्दी। हे रे चल गेली रे। अरे की है छौ? कुछो है छौ? तोरा मिर्गी के शिकायत आबै छौ। ए हो। सुन ला हो बड़का हो, एकर गप सुन लहो। हे हो तोहर बड़का उ चलि गेलौ। अरे कतऽ लिए? कहलका की हाँ। तोहर बड़का उ हमरा हमर पेट खराब भए गेलै कहिया नुनू के गन्ना पेट खराब के दवाई तैं से चलि ई गेलौ। लागै छै अपन पप्पा के मुड़नो नहि करलकै। अरे हे जवानी बहुत छै रे की सब बोलै छै छोरा? तोहर बाप के मुड़न नहीं भेलै यार। अरे कतऽ तू हमरा बाप के देखलिया? तोरा दुआर पर। की करे रहे रे? ए हो। हाँ। जहिया से तोहर बावला से जन्मलो तहिया से कुछो नहीं कटलकै। ए सार कहे रे। अरे तू कतऽ देखली हमरा बाप करे? केस हत्ते हत्ते रहो, दाढ़ी हत्ते हत्ते रहो, हाँ। डोर बना के लपटल रहो। ए हो। हाँ। हत्ते तक की ना उगल रहत ना ताके। अरे क्या गोटे रहे? ओ ओकरा संग में एगो रहे, ओकरा भर दे सिनूर लगायल रहे, ओकर मुंह फूल दे रहो, एगो मोटका किने लेने रे कना पे। हे हे हरिणिया। स्वामी। हाँ। हे हे जय धर्मराज जय देवता का सिमरै छियै रात दिन स्वामी। ठीक कहै छ हरिणिया लागै छै। स्वामी, कोनो मुनि महात्मा दरवाजा अइले ये। ठीक छै। स्वामी। चलियो। जल्दी से सब कुछ ला स्वामी। आए आए। हे हे हरिणिया। हाँ स्वामी। लागै है हमर कोई गुरु महाराज आलिए हरिणिया। जल्दी चलो स्वामी। आए हे या जो दीन चला लो स्वामी, हे ये आपा भवन मोरे जा जा हे रे आपा नो भवन रे जा जा। आज हो चललो आपा भवन में रे जा। एक कोसा गेलियै स्वामी जी, कोसा नहीं दोसर बहेज मलो, तेसर कोसा ये आपन ये अशोक बाबू बन में हे बाबा। हे प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खुश रहो। बाबा। हाँ। बहुत दिन पर दुखिया के दरवाजा लिए अपने बाबा। ए हो बहुत जे दीना बाबा हो हमरा तू बरिया हो आइला आइला बाबा हो दुखिया हो तू। आज वही के दिन माय गुरुजी कियो नहीं भो जनम तारा बाबा कर ले माय पकाना होना गरिए ए। ए, हाँ बाबा। हरि सेवक। हाँ महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात तोरा दुआर पर हमरा बीत गेलिए। हाँ महाराज। हे हो हरि सेवक, आब लागे चा हमर जीवन नहीं बचता। गुरुदेव, अपने जे भोजन करबै, अपने के शरण में हरिदास हाजिर छै गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। ई ब्राह्मण अगर तोरा द्वार पर मर जेता, तोरा ब्राह्मण बद लिखता। महाराज, अपने के बार बार कह रहल छी गुरुदेव, अपने जे भोजन करबै हरिदास के आदेश करियो। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम जे भोजन मांगबा तू दा देबो? हाँ महाराज, अपने जे भोजन करबै हम भोजन दे के लिए तैयार छी गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। पाछू न नेबो? गुरुदेव, हरिदास जी, हरिदास के मुख से जे वचन निकले वो वापस नहीं आवे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू जब तक सत नहीं करबा तब तक हम तोरा द्वार पर भोजन नहीं करबा। महाराज, गुरु और चेला में सत्य की हुई है गुरुदेव? सत होई है। महाराज, हे गुरुदेव। हाँ। हमरा सपने की सत्य करावे ले चाहे छी गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत नहीं करबा तोरा द्वार पर हम भोजन नहीं करबा। गुरुदेव, महाराज, अपने से सत्य जरूर कह लेबे गुरुदेव, लेकिन शर्त एक छे गुरुदेव कि हम अधर्म जाति छियै गुरुदेव। अगर हमरा दरवाजा पर अपने भोजन करबै तो जरूर हम सत्य कह लेबे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। पहले तू सत कर तब हम तोरा द्वार पर भोजन करबा। ठीक छे महाराज, हम सत्य कह ले छी गुरुदेव। आए ये का साता करिया न गुरुजी। एक साता करियान गुरुजी। आहे धरती है रामा कतरिया। धरती हो दा रामा ककारिया। आहे तो सरसाता करिया न गुरु हो। दोसर साता करियान गुरु। आहो उगले हो सू पूजा कतरिया। आहो उगले हो सू रूजा ककारिया। आहो ते सरसाता करिया महात्मा। आहो ते सरसाता करिया माता। आहो तोहारा सतारा महात्मा नरक होई गइबा आसमान होई। अत दोहा रास छाल हो करबई नरक होई तैबा साना होजी। महाराज, हाँ। अपने से सत्य कह ले लिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू सत कैला, सत के पालन करिया, पीछा नहीं हटिया। गुरुदेव, सत्य के लिए सत्य के पालन जरूर करबे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हम जे भोजन मांगबा तू भोजन पूरा करबो कि नहीं? महाराज, अपने के बार बार कह रहल छी गुरुदेव कि अपने के शरण में हाजिर छे हरिदास, अपने जे आदेश करबे जरूर भोजन करा देबे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर या हमरा मधु मांस भोजन लिखैया। गुरुदेव, बहुत बड़ा अनचित के बात बोले छे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करबो कि नहीं करबो? सत्य का पहले बार मांस के भोजन करे सुनलिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आज तोरा द्वार पर 7 दिन 7 रात बीत गेलिया। हाँ महाराज। आज तोरा हाथ से हमरा मधु मांस भोजन लिखैया। महाराज, अपने मधु मांस मांगे छी गुरुदेव। हे यो महाराज, आइ तक संत के नहीं देखलिए कहीं मांस के भोजन करे। अपने कहै छै हे हरिदास, हम मधु मांस के भोजन करबै महाराज। हाँ। महाराज, अपने ऊ काम कर लिया महाराज, गोस्वामी जी रामचरित्र मानस में लिखल ने की लिखल के? कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। ए हरि सेवक, महाराज, तोरा द्वार पर हम रमन सुमन सुनल नहीं लिए। महाराज, तू मधु मांस भोजन करेबो कि नहीं करेबो? ठीक छे गुरुदेव, अपने से अगर सत्य कर लिए ते भोजन जरूर करेबे गुरुदेव। ठीक छे, जल्दी करो। ठीक छे महाराज, जरूर भोजन करेबे। स्वामी। हाँ हरिणिया। अब जान नहीं बचतो स्वामी। हरिणिया, हाँ। हम तो गुरुदेव के साथ सत कह ले लिए। अब कत से मधु मांस लाभ हो स्वामी? हरिणिया, बड़ा सुगुन के बात ये। हे हे हरिणिया। हाँ स्वामी। गुरुदेव तो दरवाजा पर बैसलिए। हाँ। गुरुदेव की जाने के लिए कि खस्सी के मांस से कि मधु मांस से। हे हे हरिणिया, से नहीं तो चला चला सुजागंज बाजार। हे हे, अलमा कलमा दोनों है, खस्सी मार के बेचिए। सही कहलिए स्वामी। से नहीं तो ओथे मधु मांस, ओथे मांस लाभ के गुरु महाराज के भोजन करा देवे। आठ दिन स्वामी, हाँ। गुरु बाबा का खसी के मांस किए वो जानतो जानबो करतो स्वामी। तोरा कहै चहरनिया, गुरुदेव दरवाजा पर बैसलिए। गुरुदेव केन गेले कि खस्सी के मांस की मधु मांस से। ठीक छे, जल्दी चलो स्वामी। ठीक छे, चलियो। आए आए, चलो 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 हे स्वामी, चलो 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 हे स्वामी। आज दिन बहार रे, सिया राम रे। हरि नाम बोल भगवान हो। हे तो सकेलै हे स्वामी। एक को सजल ये स्वामी। एक तो सकेलै स्वामी। एक को सजल ये स्वामी। आज वही के दिन हो, सिया राम रे। हरि नाम बोल नारायण। हे हे हो पवन वीर, आ देखा हरि सेवक सुदागन बाजार मधु मांस के लिए चल रही है। हे हो पवन वीर, सुदागन बाजार में अबला केवला दोनों भंगुच्चार। हे हो, खसी पट्ठा मार के मधु मांस बेचैया। हे हो पवन वीर, चला चला आए सुदागन बाजार। हे हो पवन वीर, सुदागन बाजार में माया निर्माण क्या दबई। हे हो, हटिया उसर जतई, हरि सेवक घूर के घर चलिए तई। आ हे हो, चाला चाला हनुमान, बाबा नबी चाला हो सुदा गान हे बाजार। ए, ए, ए हो, चाला चाला पवन वीर, पवन वीर जब हो याजू दीन ये। आ, हे हो पवन वीर, आय सुजागंज बाजार में माया निर्माण का दवाई। हे हो पवन वीर, ई हटिया जे लागल ये माया से एकरा ओलोपित कए देने छै। हरि सेवक आबै हेतै, ओहि हरि सेवक के कुछो नहीं मिलतै। हे हो घूरिए के जइतै हनुमान, पवन वीर जइतै हो पटना पूरा रे होया। ए हो चलिए मैं यही कही लरुआए ते ओ याद घूरलिए। हे हो माया के रचना रचबई, पवन वीर रचबई हो पटना तू चाहे है कन्या। हे हो पवन वीर, माया के रचना रच दलिया सुदागन बाजार में। अंधेरा भए गेलै, हरि सेवक घूर के चलि जेतै। चल पवन वीर, आहो चल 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 हो हनुमान, चल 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 हो हनुमान, चलो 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 हनुमान। हिम्मत हो भगवान, सिया राम रे। बिना मोर भगवान हो नारायण हाय। चलो पवन। स्वामी। हाँ हरिणिया। हे हे कहला तू सुजागंज में लागल हटिया ये। ठीक छै, चलियो। हे हे सब दुकान वाला के देखै छियै स्वामी। हे हे लागैया एलमा कलमा चलते नहीं गेले। स्वामी। हाँ। देखो नहीं कने गेले। हे हे लागैया एलमा कलमा रहे, लागैया सुजागंज बाजार उज्जर लागैया। ओ छोरा सब से पूछो ने। हे हे लागैया बकरी घिचने जा रहले एलमा कलमा आय लागै छै चलि गेलै। उतला के चलि गेलै। लए के चलि गेलै बकरी खस्सी के। अभिये लागल, अभी तुरंते। अखनिये लागले। हाँ। हे हे स्वामी, आप कौन बुध रचबो? हे हे हरिणिया। हाँ। हे हे जब सुजागंज बाजार के चललियै रहे हरिणिया, हाँ। तो ओहि नदी तालाब में देखलियै रहे। चलो स्वामी। हे हे हरिणिया, कल के नदी तालाब में लाश फेंकल रहे, चलो लाश के मांस काटि लेबै, चलि जेबै। स्वामी। हाँ। एक बेर एलो लागल हटिया उसरि गेलै स्वामी। हाँ हरिणिया। केना लाश के मांस तू मुनि महात्मा के खिलेबो? हे हे हरिणिया, तू बार बार सब बात में रोकैत रहै छौ। हरिणिया, तोरा कहै छै कि गुरु महाराज केन गेलै कि लाश के मांस छै कि मधु मांस छै? स्वामी। हाँ हरिणिया। केना लाश के मांस के खिलेबो स्वामी बाबा महाराज के? हे हे हरिणिया, चला अच्छा अच्छा मांस तलाश लेबै, गुरु महाराज के मधु मांस के भोजन करा देबै। ठीक छै स्वामी, चलियो। अत ठीक छै। भागा ले आई। नदी बह रहल छै सामे। हे हे कने लाश देखलो रे सामे। हे हे एहिठिना देखलियै रे हे हरनिया, पता नहीं लाश भासि गेलै कि कने चलि गेलै। पिंटू सामी। हाँ हरनिया। ए एने कनो तने भास के गेलो। ए हे हे ई तऽ नहि छै सुतलहा है। अरे हे लाठी से देखो ने। लाठी लावा नहीं है। ए हे लागै ए रुको रुको हटा दो ना ना हटा नहीं। ए हे ए हे यहाँ छिया लागै छै। अरे हे रे अरे अरे हे चल अरे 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 दारू आर पी लिये रे। ए हे हरिनिया देखो त दारू तारू पी के सुतल छै। हमरा डर है छै। आय अरे हे रे अरे हे अरे अरे गुज गुज करे छै। कखनी कहाँ के मरल टूटल छै रे। अरे उठ रे रे अरे अरे भोर भेले चाय पी ले। अरे हे हे चाय बनाय ले चाय पी ले हे रे। ए हरिनिया लागै छै मरले छै लागै छै सामी। हाँ हे हे वे सब से ओकरा के उठा द चाय पीते। अरे हे अरे हे अरे हे अरे हे उठ चाय पी ले हे रे। इधर सबटा सुतल छै हो। हे रे भाई हे रे हे रे जोन ओकरा कन जग है चाय पी लिया हे रे। अरे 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 बाघ ने 102 वाला आते रे। हे रे दारू आर पी लिया रे हे रे चमकै छै हो। अरे हे उठ रे। अरे हे सारा ये पुलिस रे पकड़ के ले आ जेते हे मरल छै लागे छै। ए हे हरिनिया।